स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। था आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम और शेयर कर देम। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया बोलबम के गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा हमहू जाइब देवघर। ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बड़े खेसारी लाल यादव और ई गाना के लिखले बड़े कुंदन प्रीत और ई गाना के संगीत से सजेले बड़े लॉर्ड जी। आप सभी के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम कुछ भी कंफर्म नहीं है। ई गाना कमिंग सून में बा, यानी आप सभी के बीच में ई गाना के 3 से 4 दिन के अंदर जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के जाके आप लोग देख सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो लाइक कर दी, शेयर करी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।